हमें घणा खावां इस घर में। फिर के करां, काम करे बिना सरदा तो कोनी। काले चाब रखे हैं, काम करे बिना सरदा कोनी, वो तो घर तै बाहर लिकड़ा कोनी। फिर क्यों बड़बड़ान लाग रहा है? और के करूं, ये तो बटेऊ सैं इस घर के, उठेंगे जिद उठेंगे। अरे कोनी उठे हो के? के हो गया बाबू? के हो गया? 4 बजे गए थे खेत में, कोई संभाला कोनी के? अरे चाय पाणी की तो बूझ लो। बाबू, हम तो तैयार हुआ थे, जाणा हमने। भाई, सारे तैयार हो हो, किसे ने म्हारी परवाह कोनी। अक बूढ़ा बूढ़ी किस टाइम गए थे लिकड़ के, यो के सोण का टाइम सै? सोवे कौन है माँ, हम तो नहा धो के तैयार हुए हाँ, आनंद का दिसोटण पे जाण लाग रहे हाँ। तू तो दिसोटण पे जा था, ये भी कोनी आए, बड़गे रे। इसका पेट दुखा था, फिर एकला मैं के करता? एकला ना हम कोनी थे के? झड़कवा तो दिए हैं, उनने घर ना गिरवा ल्यो। अरे दुनिया गाळ दे है, अरे हनुमान बुढ़ापा में भी ये काम करे है। इनकै शर्म कोन्या, बेशरम हो रहे हैं चारू के चारू। बाबू, दुनिया तो लिया करे स्वाद है, और थम भी ना बात की ना सोचा करो। अरे दुनिया तो बेरा ना स्वाद लेगी कि ना, थम जरूर लियो हो दोनों भाई। आपे न्यू सोचो, हांडे जांगे सुसरे, खुड्डा में रुलदे। खोटे तो हम लिखा के ल्या रहे हैं ना, इनका आगे आगे काम करी जावां, और फिर इनकी डांट सुणां। तू कोनी काम का, तोड़ दे इनके गट्ट्यां ने मार मार के सड़े। इब देख ले कौन सा ही बोलदा हो तो। माड़ी चा की घूंट बणा दे, के मारण झोटे की ढाल देखै मेरे कान्या। तू बणा दे इन खातर, उठे हैं तो इबे। बैग ठा ले। यो देख ले बटेऊ। कितनी देर में आ लेगा? भाई देख ले, म्हारे म्हारे पड़े यार, सबके गेहूं भी बूगे। 1 घंटा तो घणा भाई, दो ही जने। हाँ, चलावां काम भाई, ठीक सै, तावळ करके आ। ठीक है ट्रैक्टर आला, दोयां तै काम चाले है, बुला लो फराटे ने और तमन्ना ने। नौकरी लाग रहा है तो इसका मतलब घर का काम भी कोनी करे? कोनी करे भाई, वो तो तनख्वाह ले है अगला। फिर तनख्वाह ले है तो छुट्टी आला दिन तो काम करवा सकै है, इसमें के हिस्सा कोनी लेगा वो? या बात आप ही सोचां हाँ, वो तो कोनी सोचे है। और दो कड़े हाँ, इब आ ले है बाबू भी। बाबू आ जाएगा, फिर वो मस्टंडा नहीं आवेगा। तो जिद्दी क्यां तै बांध रही उस खातर? क्यों ना बांधू जिद्दी, खांदे कोनी वे। अरे एकली तनख्वाह तै पाटिया पूरा? जितनी अपने 12 महीना में हो ना, 3 महीना में तनख्वाह आ जाए उतनी उसके। आ ली, सारी तेरे हाथ में धरे जणू। धरो चाहे ना धरो, आवे तो घर में ही सै। बस तो, मेरे गेले फालतू बात ना करे, तने तो उसे की मेर होगी। क्यां तै? कोनी करणा यो काम तने? नू भाजण लाग रही। मैं तो एकली कोनी करूं। तावली तासली ठा ल्या, ना तेरे मैं बता दी है। क्यों? जा, नो। मैं कोनी ल्याऊं, ठेका ना ले राख्या, बाटे देखिए। क्यां तै आगी ये? हम आवां थे खेत में। हम धणी बीर घणा खावां बाबू, काम करेंगे तो सारे करेंगे। ए बेबे, हमने तो होड़ ला रखी सै। काल तो तू कहती मेरा पेट में दर्द हो रहा है, और आज वा न्यू कह मेरी आसंग कोन्या, मेरे तो मारी आ रही सै। ए बातां में टाइम पास ना करो, थोड़ा सा काम रह रहा है, ईब कर आवांगे। बाबू, मैं ना जा एकली। ए बेबे, क्यों रोणा गेर रख्या है? रोणा भी मैं गेरूं माँ, और दिन तो वा न्यू कह दे मैं एकली कोन जाऊं। आज तो फराटे की भी छुट्टी है, आज तो दोनों धणी बीरां जाणा चाहिए। थम चालो न, क्यों माथा मारो हो? नुए लड़ी जाइयो, वो धान खेत में पड़े। ठीक सै, जाम जाएंगे दोबारा। ओ ले आगे न के देखा ही बे। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। राम राम ताऊ। राम राम भाई प्रतीक। कित चाल्या? अरे बिरसे में पाणी ला के आऊं। ताऊ, मैं न्यू कहूं था, उस फराटे ने संभाल लियो। क्या हो गया फराटे का? 2 महीने को नौकरी छोड़ रखी है, तने बेरा कोनी? है, किसी बात करे प्रतीक? रोज सवेरे रोटी बंधवा के जाण ला ड्यूटी पे, अर सांझ ने घर ना आवे है। ताऊ, कित का ड्यूटी जा था वो, उड़े काली ऑफिस में होक्के पाड़े जा है, और रोटियां लगवाड़े खा है। सच्ची कहे के तू? और कई बार देख लिया मैंने उड़े। छोरे ने तो चाला पाड़ दिया बेटा, और बड़ी बात हो रही है और घर ने कोनी बताई। ताऊ, इस बात का मन्ने तो के बेरा, मन्ने तेरे ती बता दी, संभाल ली आपका ने। ठीक सै भाई। तीन चीज इब याद रहेंगी, नून, तेल और लकड़ी रे। ओहो, तेरा भी कसूता लोभ हो रहा आदमी। क्यां तै? ठा ल्याया यो बांगड़े, बंसटी थोड़ी पड़ी हैं। बंसटी सैं तो क्या हो गया? यो मेरी चिता फूकण का काम आ जाएगा। थम तो सारी हाण आडे बोले जाओ हो, बेरा नी के बात सै। और के करूं, या औलाद मन्ने मारेगी। ईब के कर दिया, के बात होगी? नौकरी छोड़ी बैठा फराटा, सारा दिन काला के ऑफिस में होक्का पी के उल्टा आ जा है। हाँ, जब तो 2 महीने की तनख्वाह ना दी उसने। कड़े है वो? सै कड़े, पलाट में होक्का ही पींदा पाओगा। मैं बताऊंगा उसने आज। पड़ जा रहा थारे लाट साहब। के बात माँ, एक दिन की छुट्टी मिला है, उसे दिन का थमने पूरा हिसाब चाहिए। किसने पागल बना रहा है, हैं? हमें बोली बूझ पा रहे हैं के तने? तू मारे क्यां तै माँ? मारूं ना, के करूं इसका? तड़के लग जा डग डग हांडने। किमे बात है बताण ने, अक थप्पड़ ए मारणा था। काम ना करांदे तो इसका मतलब यो कोनी अक थम उस बळद काढोगे। थप्पड़ थप्पड़ कोनी, मार के डेग जा, सर पाड़ दूंगी तेरा। या ठीक कह थी, अक शहर में रहण लाग जा। बात मैं बताऊंगा तन्नै। ले, इब दे जवाब। क्यों रे थारा बाबू? हाथ दिखाई तेरा। यो देख, जमा लाल हाथ कर रखा। फिर सारी दुनिया पियो होक्के? सारी दुनिया पियो सै। यो नौकरी छोड़ी बैठा सै। सारा दिन काला का ऑफिस में होक्के पियो है। अरे। आड़ै का न्यू कह दे, मैं ड्यूटी करके आऊं सूं, कामचोरियो। न्यू ना देख। अरे, क्या छोड़ी नौकरी? इसी कौन सी, मैं सरकारी लाग रहा था, अगले लागबाजी करे थे। जब 9 बजे तै 10 मिनट भी लेट हो गया ना, सीधे न्यू कह थे, "भाई घर नै जा।" बहाने टोह थे मन्नै काढण के, मैं थोड़ा करड़ा बोल पड़्या, उननै काढ ए दिया। जब नौकरी छुटगी थी, तो भैणी के अंडे देण जाया करदा, खेत वाला काम तो सुलटा ले यार। तो होगी भाई गलती, इब करवा लें खेत का। कड़े कड़े करूंगा तन्नै, हैं? शर्म तो कोनी आंदी तन्नै बेशरम, रोज का तेल फूक आंदा। तो माँ ओड़ बुढ़ापे के हाथ ठाया करे, नौकरी तो छुट्टी है, 10-15 हजार रुपया की नौकरी तो कितना भी कर लेगा। देख के साझेदारी ले है, लखण तो इसके बांगड़ खाण के हैं, बच गया होगा। घणी ना बोले, थम ही तो यो ही मौका देखो थे, अक कद मौका मिला हमने सुनाण का, बस चढ़ जाओ सिर पे। सिर पे भी ना चढ़ा के, म्हारी दोनों की रेल बना राखी थी, तू आड़ै पड़ी रहंदी, यो ओड़ै पड़्या रहंदा, काम करां हम। तेरा जोर चले ना, तो हमने नौकर बना के छोड़ दे तू। वो तो इब बनोगे। हाँ, बना लिए तो, काम तो म्हारा इब भी करे ना, ठोसा भी। इतना लड़न में ध्यान करो ना, खेत में काम करया करो। या धरती माता किसे नै भूखा कोनी मरण दे। इनका बस का ना रह रहा के मैं भी, झुंड पाड़ लो आपस में एक दूसरी। भाई माँ, सीधी सी बात है, आज तै बराबर काम करेंगे तो मैं करूंगी, ना मैं ना करूं। तो सारे सुन लो, सवेरे सारे खेत में चलोगे, कोई भी घर नै नहीं रहेगा। तड़कै इनका खोद मारया कर, ना उठैं तो सुत्या कर, और सवेरे ठाया कर इन्नै। और तू रे, मारूंगी तेरा डेगचा, फोड़ दूंगी भोभरा तेरा, सीधा हो लिया खेत कान्या। मन्नै तो पहले ही बेरा था, न्यू बननी है। अंतर्यामी हो तू तो, तन्नै तो सारा ज्ञान रहे ना। ज्ञान तो इनके लखण पहले ही दिखे थे। इब हम कोन पीसां दोनूं, कै तो बराबर का काम करेंगे। कोन करो भाई अगले। क्यों कोनी करां अगले? घरां पड़े रहे हैं, बराबर का करवा, और जब ये नहीं करेंगे ना, तो डोबरे न्यारे गेर ले। मैं कोन किसे नै कमा के खुआऊं। हो जावां फिर न्यारे, में के वो है। हो जावांगे नी, चाल के बाबू नै कह दे, और हो जा। तड़के ल्यावै 6 बजे काढ के। तो इब तो चलेगी। आज फैसला होना चाहिए, उल्टे चाल। आ जा। मेरे पे जोर क्यों चलावे है? तेरा घरां तो जोर ना चाले। किमे तो कर आवां आए हुए। पहले तू न्यू कहा करदा, वो नौकरी लाग रहा है, नौकरी लाग रहा है। इब तो कितने दिन हो गए घरां पड़े नै। आ जा। आज आखिरी है। नौकरी की सेटिंग तो हो जाएगी जी, लेकिन 6 महीने दुख पाना पड़ेगा। कोई ना, 6 महीने भी काढां मर पड़ के। मेहनत बहुत है जी। यो मेहनत ना करे, इसने तो करया कराया चाहिए। भाभी, रिश्तेदार आगे तो शर्म राख लो किमे। के शर्म राख ल्यूं? इसी मेहनत करे तो खेत मांय ना जा रे, तन्नै न्यू बेरा दोनों भाई भाभी दुखी हो रे। किमे बैर है के तेरा और मेरा? भाई बैर के हो था? और बैर बांधण में मावा बिकेगा? और इसका भी किमे समाधान करना पड़ेगा। कर ले ना फेर। कर रखा भाई। के चल रहा है? बाबू, चल तो रहा है, रोज की कांस घर में ठीक कोनी। और हम म्हारे न्यारे किल्ले बोवांगे, थम अपने न्यारे बो ल्यो। हाँ, या ए कसर रह रही थी। और के बाबू, हम दोनों एकले दुखी क्यों होवां? भाभी, कितने दिन हो गए तन्नै काम करदी नै? हाथ तो तू भी कोन लगांदी, तावली ए दुख पा ली। अरे जी, मैं तो कहूँ हूँ, न्यारा हो पाछे बेरा पड़ जा, कौन करे कौन नहीं। अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ल्यो, यो फराटा का साला आ रहा है, इसके आगे लागे। बाबू, शर्म भतेरी कर ली, मैं तो इब खेत में जिब्बे पैर टेकूंगी, जद खुड न्यारे हो जांगे। देख लिया भाई, न्यू बहस रखैं हैं ये। तो गलत सै के माँ इसमें किमे? अरे थारे किमे आट सै के, मैं तो थमने कमा के खुआण तो लाग रहा हूँ। नहीं, न्यारे हो के किमे घणा कमाओगे भाई, मत कमाओ थम, हैं? यो काम कट्ठे रह के भी कर सको हो, अक न्यू कुहाओगे, हनुमान के छोरे न्यारे न्यारे पाट गए। ए माँ, हो लेण दे ना। आप्पे बेरा लाग जाएगा फिर। मेरे लेने तो बाबू बोलेगा। हाँ। बोलेगा फिर बाबू। बाबू है बेटा 16 साल का, यो ए कमा कमा खुआवेगा थमने। बाबू तो मेरे सिर में रहेगा। तेरे सिर में क्यों रहूंगा भाई? मन्ने ना तो ज्ञान है और ना मेरे पे बनदा काम है। मारे ही रे ज्ञान आली। माँ ने तू राख ले, के करूंगा? ओ भाई, हम कौन सा सिर कोन रहवां, हम तो अपने न्यारे रोट बो लेंगे। सुन लियो, इब तो माँ बाप भी न्यारे न्यारे होवेंगे, न्यारे न्यारे बटेंगे, ज्यूकर ये जमीन के हिस्से करन लाग रे। क्यों बटांगे? सुन ले तेरी औलाद के। इन होना तो हो जाएंगे। देख ले डिम्पल, ये काम सै इनके। के बात जी, न्यारा क्यों हो तम? के मिल जाएगा तम न्यारा होके? इसने कोन कहंदा, क्या है हाथ को लांदा, ठाली पड़ा रहे। मैं तो हिसाब की बात कहूँ हूँ जी, मानो तो थारी मर्जी, ना मानो थारी मर्जी। थम बीच में क्यों बोलो हो, रिश्तेदार सो? चा पानी पी ली के? बैठ जाओ, बनवाऊँ। संदीप। हाँ मौसा। इनने तो सारा गाम में दू दू करा दी। हनुमान के छोरे न्यारे हो गए, न्यारे हो गए, इन्हें काम तो ही करना नहीं। हाँ मौसा, या कौन सी गलत बात है? दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, ओड्डे यो गाम बस रहा जब अलग अलग हो के। अरे क्यां के हाथ तो कोनी लांदे, मेरा सर फोड़ें अर खावें हैं। मौसा तू घणी भड़क ना ले, ठीक सै बुढ़ापा में, दो रोटी खा अर मौज मार, आप करांगे काम है। आप करेंगे, दो कोठड़े हैं, एक में वो बैठ गया और एक में दूसरा बैठ गया। फिर तन्ने तो जगह मिलती होगी सोण नै, कौन सा गाल में सोवै है तू? संदीप। बेबे राम राम। राम राम। आ गया? हाँ, राम राम जी। राम राम। आ जा फिर भीतर बैठांगे भाई। ये बैठे हाँ, बतलाण लाग रहे हाँ। तो बाबू मेरे भाई गेले मैं भी बतला लूं। ए बेबे, 2 मिनट में आया। तू खड़ा हो ले। मात पिता का जिंदगी भर भी माँ, तू चाय बना दे। उतरे कर्ज नहीं। के कह था रे तेरा मौसा? किम्मे कोनी कह था बेबे। म्हारी चुगली तो नहीं करे था, आदत सै इसकी। ना, नू तो कह था, ये न्यारे हो गए भाई, यो गलत काम करे इनने। उसने गलत लागे है संदीप, ये ठाली पड़े पड़े खाई जा, हम कमाई जावां। या बात तो मैं भी कहूँ था जी, पर बुढ़ा दिमाग सै, के बेरा के कह दे, बुरा नहीं मान्या करै बातां का। ले आया के? हाँ जी, लाया हूँ रुपये तो। लो, 30,000 हैंगे। 4 किल्ले और ले ली पे। सही है जी, काम करी जाओ, कोई टेंशन हो ना, मन्ने बता दियो, पूरा सहारा लगाऊंगा। भाई, इस फसल की दिक्कत है, थोड़ी ही काली होगी, अगली फसल पर तो रुपये रुपये हैं। ए, तू सोच ना करे, जब तेरा भाई रह तेरे गेली, तन्ने कोई काली कोनी होने देगा। बिस्कुट बास्कुट सै के? कोनी लियो। रहण दो जी, क्यों खर्चा करो, मैं कौन सा बाहर का हूँ, एक कप चाय का पी लूंगा। हिम्मत क्यों दे है, बावली जमा ए। फिर? सदन का ले आऊंगा। बाबू, चालां खेत में। थम जाओ, मैं बाद में आऊंगा। के बात? मेरे कालजे से में दर्द हो रहा है। कोई बात कोनी, फिर मैं गाड़ी जोड़ू हूँ, उड़ै ती ठीक हो जाएगा, आराम आराम तै जाओगा बळद। अरे ज्यादा दर्द है। तो बाबू उड़े बैठ जाइए, पाछे पैदल आओगा, इतना सांझ हो जाएगी, काम के करांगे फिर? अरे तो आराम में पाछा आ जाऊंगा, के बेरा मेरे पै ना भी आया जा, आज थम कर लियो। बाबू रोला करके थम साझे मिलाए थे म्हारे, अक बाबू काम कर लेगा, अरे थम नाटो हो, न्यू क्यूकर काम चालेगा? ये मेरी चालण की हिम्मत कोन्या, और थम न्यू कहो काम कर लियो। बाबू गैस आली दिक्कत हो रही होगी, एक बेड पर एंटेक का कैप्सूल धरया खाली पेट आला, वो ल्या दे, ले लिए और आधे घंटा आराम करके आ जाइए फिर। ठीक सै, देखूंगा। दे आ कैप्सूल, मैं गाड़ी जोड़ूं इतने। तड़के बिटोड़ा टिकवा लेंगे दादी पे। ठीक सै, टिकवा लिया जा तो। अरे सुणै है के? हाँ। चल डॉक्टर के चालांगे। के हो गया तेरे? मेरे कालजे में घणा दर्द हो रहा है। चल फिर चालांगे डॉक्टर के। आ माँ, वो एकला खेत में बाट देखण लाग रहा रे, ओड़े कोन जाणा? कोनी जांदी बेबे मैं, थारा काम की आग लाग रही है, आड़ै माणस मरण नै हो रहा। चल खड़े हो। तो इस माणस के गेले रहिए तो फिर? इसे गेले रहूंगी। रोटी कित खागी? राख लेंगे वे। जा चली गई ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जा तू तेरा काम कर ले। सोच ले। सोच रखी है। आज थमने भूंडा लागण लग गया यो। ये भी लग कमा कमा थारे धड़ में दिया करता। चल हो ले आगे नै, आ जा। क्यों रोला कराओ है? आगे नै हो ले ना तू। मैं आप ले आऊंगा दवाई। मैं दिवा के ले आऊंगी दवाई, चल। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है। चलो। एक तेरे सिवा कोई और। चलो, माँ कित सै? माँ कोनी आई अर ना आवे। के बात है? लखण तो इसे हैं, बाबू लेके चालगी डॉक्टर के। फिर अपणा हो जाएंगे दो इकट्ठी, मैं तो ऊपर चढ़ जाऊंगा, नीचे तो पकड़ा देगी तू। या बात तो तन्ने अर मन्ने दिखे है, माँ ने थोड़ी दिखे है। वो बुढ़ला टसक गया अर वा लेके चाल दी हुई। मन्ने बेरा है, ये बंछटी इकट्ठी हो कोनी, अपणा बोरा लेट होगा, सारा देश ने बो दिया। इस बुढ़ी की तो सदा तै नीत हराम थी, आपां ने करणा पड़ेगा। चल। इस कूणा में गेहूं कोन जामे, ट्रैक्टर कोन लाग्या आड़ै, दो एक चांडे मार दूं, जामे आऊंगे ये भी। न्यू कूणा रे बड़ा भूंडा लागेगा। ये तार भी ना लगवाया। कर दे, इकट्ठा तो कर दे इसने फिर। बुढ़ा बुढ़ी दोनों न्यारे पाड़ दिए, फिर भी ना टिकदे। तड़के पहले माथा खराब करती हैं। ये ट्रैक्टर ले लेंगे। हाँ, गधी ठाण में पड़ी है, भाड़ा चाहिए सोनीपत तक का। कितना खर्चा लग जाए है? देख, तेल तेल लग गए। सै ब्योंत। संदीप और कौन सारा ला देंगे? इतना सारा कड़े तै लगा देगा बेचारा, तो हाथ पकड़ के पहुंचा पकड़ा सीधा। माँ। हाँ भाई। रह गया वो बंछटी आला किल्ला। आ जा यार, तो बुआरा हो जा यार। हाँ भाई, मेरे पै तामस तोड़ण लाग रहा तू। हम कितने के दिन करांगे? संभालो थारे नहीं बे। तामस भी हमें तोड़ां हाँ। एक ने तो बीमारी का बहाना ले लिया, तू इसका बराबर में बैठ गई। रोटी पो राखी के वे भी पोणी पड़ेंगी। मन्ने ना पो राखी। खड़ी होके तावली पो ले तो, सारे दिन के हारे थके आए हाँ। मैं तो तेरे बाबू के पां दाबू हूँ बेबे, इसकी आसंग कोन्या घणी। यो किते नहीं मरदा, बहाना चाहिए बस। आए, तू मार के राजी है इसने। मर जा तो पैंडा छूटे। तो माँ तंग हो रही है यार, सब दिन खेत में काम करां थे। हाँ बेटा। जा आड़ै बैठी थी, रोटी पो दे, के हो जा रे? हाँ रे, पा गया जी दुखी। हम भी तो खेत में तै आके नै बणा के खाया करदे, थारा हाड पाट रह्या 1.5 जमाना का। बात तो कितनी मरवा ले मात्र भाई। हाँ, ये आवें लल्लो पत्तो करणी। अगर म्हारा काम करके राजी कोनी। क्यों? करदी कोनी काम मैं। कित करे है? वा पो लेगी बहू आपे, मेरे बस की कोन्या। छोड़ दे। के छोड़ दे? दो दिन खातर। इस बुड्ढे का तो छापा था ही, या बुड्ढी और रहण लाग गई अड़ै। के इलाज फिर? तबीयत खराब हो रही बाबू की, चद रहो है। और मेरी तबीयत खराब होगी जब कौन टिकड़े पाथेगा? भाई, मेरे पहले ही बहुत टेंशन रहो है, और ना सीधा मन्ने। तो इसका इलाज हो सके है, ना तो थारे दिक्कत होगी ना मेरे। के इलाज? दोनों ने बडला के छोड़ दे। हाँ। मूल भी ना राखे बडला, तन्ने बेरा कोनी? क्यों, क्यों कोनी राखे? माँ बाप कोनी उसके? उसके तो माँ बाप हैं, पर जो बडले की लुगाई है ना, वा चंडाल है, चंडाल। लुगाई तेरी भी है, अर चंडी का बणना वा भी जाणे है। आराम तै समझाण लाग रही हूँ, के तो या बात मान ले, नहीं मैं कहूँगी फिर तन्ने भुंडी लागूंगी। किमे करे वो कर ले, मन्ने ना कहवे। हाँ तो कह दिए, चले जाएंगे उड़ी ने। मन्ने शर्म आवे है, वो नहीं पाटे मेरी जबान। अरे ये भूखे मरेंगे और फिर जा जाके पड़ोसियां ने गांव में बतावेंगे, वो अच्छा लगेगा जब शर्म कड़े जागी तेरी? बजरंग। हाँ। भाई, मैं न्यू कहूँ था, माँ ने अर बाबू ने थारे सिर राख ल्यो। क्यों? काम करया करता जिब तो सही था, ये बीमार हो गया तो हम राख ल्यां, हैं? अरे ना भाई, तेरी बोड़िया के तकलीफ रहण लागी। इब मैं इसने ठाई ठाई हांडूं, अक माँ बाबू ने संभालूं। इसके तो तकलीफ रहेगी फराटा, म्हारे बस की बात कोन्या। अर बीमारी किसे की भी हो सके है, जरूरी कोन्या जाण के कोई बीमार कोनी होंदा। तै तो जिस दिन ब्याही आई थी, तेरे तो उसे दिन की आ रही बीमारी। और देख फराटा, हमने ऊं काम बतेरे हैं, म्हारे पे कोनी रखे जा। भाभी, मैं खुद दुविधा में पड़ रहा हूँ, जद थारे तै कहूँ। अरे भाई, जब तू ये नहीं करेगा, तो करे भी कौन गा और? तू करेगा? अरे काका, मेरे तो तकलीफ हो रही है। फिर म्हारे नाम की तो माँ सै, हम लियावांगे म्हारी ने उल्टी। और बाबू ने राख लोगे तो के हो जाएगा? क्यों राखां हम? दोनों म्हारे सिम रहे हैं। तो म्हारे सिम रहे हैं। डट जा भाई, दो रोटी हम किते नहीं टोटा आंदा। तेरा आ जाएगा फिर। अरे भाई, बनाने वाली समस्या, इसका तकलीफ है, चून दे दूंगा मैं। ओ तेरी धर्मात्मा, तै चून देगा जिब हम रोटी खावांगे। भाई, बात धर्मात्मा की कोनी, मैं तो नू कहना चाहूँ हूँ, खर्चे तै ना डरिए, रुपये दे ली मैं दे दूंगा, बस थाम माँ बाबू ने राख ल्यो। तै खर्चा देगा? कराण लाग रह्या कितने दिन हो गए, ले गया काम तै बाहर इसने? यार सतीश डॉक्टर दिन में दो चक्कर मारे है, ना ठीक होंदा तो मैं क्या करूँ? फिर सतीश के काट दिए चेक थमने, 400 तो माँ एक लेगी और 150 आज तड़के ही लेगी। फिर दे दिए तो के श्यान कर दिया? थारे के माँ बाप कोनी लागते? ईब किमे कोनी लागदे, थम संभालो, हम ही धरती दे दिए थे। बात सुन ले तो भाई, संभालां हम भी कोनी, जिसा जन्म तेरे ते दिया था, उसा ही मेरे ते दे राख्या है। चलो ना भीतर, भोंकी जाएंगे नुए। हाँ, तेरे माँ बाप मरेंगे, तन्ने सर जाएगा तो आपां ने भी सर जाएगा बिना माँ बाप के। बजरंग, ये अच्छी बात कोनी है भाई, माँ बाप ने थाम नहीं राखोगे, और कौन रखेगा भाई? ये रखेंगे। नू ना यो कह देगा, यो रखेगा, नू ना तू कह दे। हाँ भाई, बोझ बन के माँ बाप है। म्हारे पे तो कोई बोझ नहीं। फिर भाई? हम तो समस्या में पड़ रहे हैं, हाँ, बड़ा रखेगा ही। अरे माँ बाप ने राखो सुथरी ढाल, समस्या आवे कोनी की। चाचा, शिक्षा देना आसान है, राखना आसान कोनी। इनके लक्षण देख ले ना, कोई एक दिन भी कोनी राखे इनने। हाँ भाई, लक्षण के बुड़के भरे सैं ये। चाचा, तन्ने कोनी बेरा, जो इनके धोरै रहे ना, उसने बेरा के करे ये। रहण दे ने बेटा, इब यो खाट में पड़ गया ना, जब थमने भूंडा लागे है, ना इब लग इसे की कमाई खाया करदे। अर देवर, असली बात तो या है कि ये न्यारे हो गए। इब तो न्यू सोचेंगे कि एक आदमी में तो दो बन जावां, धन लूट लिया जमा। रहण दे ने माँ, किते ना फळी फोड़ दे। जिस दिन तै न्यारे हो, उस दिन तै खाट पकड़ रहे हो दोनों जणे, तू भी अर बाबू भी। तू तो चुपे रह, असली बिघन की जड़ तो तू ए सै। थम तो न्यू सोचो हो अक छळ्यां में तै भी आके काम कर जा म्हारा, दोनों के दोनों। इसने के कर दिया माँ? बोलण लाग रही है, चुप नहीं करवाई जांदी तेरे तै। कसूर तो इनका है। म्हारा के कसूर है? हमने के कर दिया? माँ बाबू ने थम राखो थे। ले, किसे की खाट तळै आंच बाळो, वो उठ के भाज्या है। चाचा, सारा कसूर के तो मेरा है, के मेरी घरआळी का है। तू गाम कट्ठा कर ले, इन तै काम कोनी चालै, हमने फांसी तुड़वा दे। ओ भाई, किसे का कसूर कोनी। तो बाबू, किसे का कोनी तो ये म्हारे पे क्यूकर आंगली ठाण लाग रहे दोनों के दोनों? कसूर म्हारा है, थम जाम दिए। हाँ तो फिर भुगतो फिर, मर जाओ जाके ने। दुनिया जामे बाबू। अरे नू कुकर बोल रहा भाई, मर ज्या, कोई बात हुई कोई? चाचा, म्हारी जगह तू खड़ा होंदा तो तन्ने बेरा लागदा, तो लप लप जीभ नै मारे है। गाम का सरपंच हो गया। अरे दो ए दो टूक खां सैं। ले जा, खुआ दे। तेरा कमाया सी ना, इसी बात ना कहो। ओ चाचा, तू ले जा। ठीक है। खुआ दे दो टूक, गाम का सरपंच है, इतना तो करे देगा। ओ खिन्नू। मैं ले जाऊंगा भाई, धार में बहुत से दो। ले जा फिर। ठीक है। हाँ यार, चल। ले जा, ये भी इनका देख ले। ले जा चाचा, फिर क्यों पंचायत जोड़ रखी है? चाल भाई हनुमान, ओड़ै रह लियो भाई, दो रोटी मन्नै मिलेगी ना, थामनै मिलेगी, चिंता ना करे भाई, ठीक है? बजरंग, माँ बाप का आशीर्वाद ब्रह्मास्त्र तै कम नहीं होंदा है, याद राख लिए या बात। किसनै शिक्षा दे हो, किसनै सिखाओ हो ये बात? इनकी तो और किते क्लास लागै है। हाँ, कोनी समझ में आवे। जब लग ये लुगाइयां के कहे में चालेंगे ना, इतना माँ बाप की कोई इज्जत कोन्या। ए माँ, बाहरला कोई किमे कोनी करै यार, क्यों तमाशे दिखावै? चाचा तू जा, हम राख लेंगे आप, मैं राख लूंगा। ना। जाओ। भाई, मैं या कहूँ, झगड़ा ना करियो भाई, देख बूढ़े आदमी हो गए ना, सेवा करो, भगवान फल देगा। झगड़ा तो स्वाद लेण आ गया रे, मैं कहण रहा, मैं राख लूंगा, इब क्यों चौधर का फार्म भरा तू? जा। अरे भाई था जी, आ गया, दुख सै मेरे। बुलाया था हमने। ये तो सबनै सुन। थारी शान सै पूरे गाम में, माँ बाप की सेवा करे सै, हैं? हाँ भाई, गाम में और भी सैं घणे, न्यू तो और किसे किन्ना जांदा मैं। क्यों खामखां गैल गुस्साई? ठीक सै भाई। बैठ जा। क्यों लोग हंसाई कराओ जमा ए? लोग हंसाई तो थमनै करवा दी बेटा। खाट में भी कोनी पड़ा रहता था सर पे। अरे तो टिकण तो ना देंदे थम। थमनै तो बिठा दिया खाट में मैं। हाँ, यो बीमार आदमी 24 घंटे थारा कलेश रहवै चारुआं का। बैठ जा। बैठ गई, गोली दे दो हमनै, के जहर ल्या दो, खा पी के मर जावां, कटै रांद म्हारी। इन्ना कोनी सुहांदी। थारी इज्जत के झंडे लहरा रही हो फिर। सुनो। हाँ। घणे चौधर के फार्म भरने आवेंगे। तो के करां? क्यों? क्यां तै आब री चाचा के माँ बाबू नै राखण की? तो राखणे तो पड़ेंगे। क्यों राखणे पड़ेंगे? वे राखो। उसनै तो शर्म कोनी आवै, मन्नै आवै सै। यो गाम थूकैगा सारा। तेरा यो बड्डापणा हमनै ठाण में बिठावैगा। काम करै तो उनकै, बीमार होके पड़ जा तो हम राखां। क्यों? थोड़ा सब्र भी राख लिया करें, एक बार ठीक हो जाण दे। अर फेर बाबू अपणा ए काम करया करेगा, इब के जाण कोनी दें इनकै। तन्नै बेरा के मजदूरी 800 रुपये हो रही है, अर बाबू कितना काम करे है? तेरै बहम सै, यो ठीक होंदे फेर पेल देंगे इसनै काम में। हाँ, इब के पेल देंगे, इब के जाण ना दूं। ये खर्चा न्यू ए कोनी लाऊं मैं, सोच समझ के लाऊंगा। देख लूंगी तेरी सोच समझ के खर्चा लगाणी है ना। ये हो के सिद्ध है। आगे भाई। आगे माँ। के बताया? बताऊं के थे, गांठ बन रही है पेट में। होक्के छोड़ै कोनी। थोड़ा पीऊँ, एक आधा पीऊँ मैं तो। भाई। एक आधा जरूरी है के? टाल कर देंगे। होक्के का तो बहाना है भाई, सारी उम्र होगी इसनै कस्सी चलांदा नै, के बेरा उसतै भी हो गया हो। क्यों स्याह दे है माँ, फिर ठा लेगा यो डुड्डू। बहम हो रहा बेबे थारा तो। बहम के, बंद करवा दे। ला, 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 बस घणी ना बोलो। चल बाबू। बंद तो डॉक्टर नै करवा दिया जी। चलो फिर बे। ठीक सै फिर। ध्यान राख लिया कर बाबू। के बात होगी? डॉक्टर न्यू कहा कैंसर के लक्षण भी पास गए। तो भाई के कर सकां, आप ही के हाथ लगावांगे, जो होनी वा होएगी। होनी वा होगी, खर्चा कौन लावै भाई बे? खर्चा यार पे तो कर्जा ही कोनी पाटदा। कर्जा बेशक ना पाटो भाई, बाबू तन्नै लिया था, और छोटी मोटी बीमारी होंदी तो मैं दिखा देंदा, ये तो तन्नै ही दिखाणा पड़ेगा। ना भाई, अपणे बस की बात कोनी, अपणी ओड़ तै तो बाबू के चाहिए किमे हो। किसी बात करे फराटा, जै माँ कै किमे हो जांदा ना, तो मैं तेरी जिम्मेवारी छोड़ के कोनी भाजूं यार, माँ नै दिखाऊं यार। तू सरवण बणन नै रहण दे, जै तेरा घणा ए पाटै है तो दिखा ले बाबू नै, मेरा दिमाग खराब ना करे। ये तो दिमाग खराब हो गया। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। मन्नै तो यार धक्के तै बीमारी गळ में घाल ली। के हो गया? डॉक्टर न्यू कहा था, कैंसर के लक्षण हो सकते हैं इसमें। मैं तो कहूँ थी, तेरा हेज पावस्या था, अक बाबू नै मैं राखूंगा, करके चौड़ी छाती चाचा आगे, के कमा देगा इब यो? मन्नै बेरा था इतनी बड़ी बीमारी है, मैं तो न्यू सोचूं था 500-400 रुपये ला के हो जाएगा ठीक। इब बेरा पाट गया नै, मेरी बात सुन ले, जे इसकी 1 रुपये की भी दवाई ल्या दी नै, तो मेरे तै बुरा ना जानिए। क्या ना ल्याऊंगा घर में? हाँ तो छोड़ दे, उसनै छोड़ दिया, तेरा के लागदा रह गया? रजनी ए, ए तमन्ना, ए कड़ै गई दोनों की दोनों, सुणै ए कोनी जमा ए। हाँ बेबे, थमनै कम सुणा सै के, को डाणा हो गया रुक्के मारदी नै। भाई बता दे के कहवै है माँ। तेरे बाबू खातर थोड़ा दलिया बणा दे। मैं क्यों बणाऊंगी? वा बणावैगी। क्यों, मैं क्यों बणाऊंगी? मन्नै ठेका ले राख्या है? जिम्मेवारी थमनै ओटी थी, तो सेवा भी थम ही करो। अच्छा, सेवा ही हम करां, यो कैंसर करके। कैंसर? हम बे, लक्षण है, पक्का थोड़ी ना सै। पैंडा छुटाण खातर इब नाटै क्यों है? पक्का पावैगा, अर थारे हक में था, राखो थम, इब हम ना दिखावां। तो फिर मैं क्यों दिखाऊं? तू ए दिखावैगा, बाबू तन्नै चाहिए था। जिस चीज की जरूरत नहीं, उस खातर फराटा हाथ पैर ना मारै। क्यों कोनी मारै भाई? जब काम करया करता जी तो बोला, मेरा बाबू, माँ नै तू ले ले। फेर इतनी मेर आण लाग रही है तो राख लियो, क्यों जिद्दी बांधण लाग रहे हो? बीच में ना बोलो बढ़िया। क्यों? चुप कर ले इसनै। डट जा। अरे, थम क्यों लड़न लाग रहे हो आपस में? बता तो देओ। माँ, ठीक लड़न लाग रहे हाँ। भाई तू कितना हंगा लगा ले, ऊंचा कूद ले ची नीचा, बाबू का आप किम्मे सांग ना समझदे ही वे। अब तू बोला आगे, बता दी है। के बता दी है? बेशक दो और मार ले। तन्ने बुलाऊं के स्यामी, हैं? ना बुलाऊं। हाँ। ना मार के पकड़ा है, नास तो तन्ने करा राख्या है। दोनों के दोनों पड़े अड़े, लिकड़ते क्यों नहीं? ले जा इन्हें। क्यों ले जा इसने? यो कित जागा, आड़े रहेगा। तो हम कोनी राखां इन्हें। हम भी कोनी राखां। म्हारे सीम कोनी राखे। हो बेटा, थम कोए सा ना रखो, हम आप रह लेंगे, लड़ाई ना करो दोनों की दोनों। ये लड़ाई तो हमने करवा रखी है, दोनों भाइयां के सिर फुड़वाने हो रहे। दिखे सै किसा रह रे सर अपना पे। मिनट मिनट में, मिनट मिनट में। ए बस बढ़िया, रहो थम आराम तै। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल। भाई, भाभी। हाँ, खिन्नू। के बात होगी? क्यां तै उतरा उतरा मुंह हो रहा है? देवर, के तो हमने किते आश्रम में छोड़ आ, अर ना गोली ल्या दे, दोनों धणी बीर खा के मर जावांगे। भाभी, किसी बात करे है? मारण तै कोई समाधान थोड़ी लिकड़्या करे। और के करां भाई, बालकां ने म्हारे धक्के मार दिए। धक्के क्यां तै मारे भाई, क्यों? मार दिए देवर, ठाड है उनकी। तेरे भाई का कैंसर बता दी डॉक्टर ने। कैंसर? हाँ देवर, कैंसर बता दी तेरे भाई का। अर वो इलाज करवांदे रोवे हैं। न्यू कह म्हारे पे कोना रुपये इतने, लिकड़ जाओ आड़े तै। मेरे पे तो ये तड़पदा देख्या कोन जांदा। अर जै इसका किमे हो गया, तो मेरा जीण का के हक सै? इस तै बढ़िया देवर, तू ए ल्या दे हमने गोली, दोनों धणी बीर मर जावांगे खा पी कने। भाभी, तू किसी बात करे है? भाई का इलाज मैं करवाऊंगा। थम आड़े रहो, आज का टाइम पर ना हर बीमारी का ना समाधान सै। भाभी, तू चिंता ना करे। भाई, मेरे धोरै रहो तम दोनों जने, जितनी सेवा होगी ना उतनी भाई की करूंगा। भाई, बालकां तो लात मार ए दी, तेरे पर भी बोझ क्यों बणा? भाई, बोझ ना होया करे। देख ले भाई, कदे तेरे बालक दुखी हो जा, न्यू कहवां कित बीमारी घर में बाड़ दी। ना भाई, मन्ने मेरे बालकां तै ना अच्छे संस्कार दिए सैं। भाभी, उन बालकां ने बड्डे छोटे की शर्म का लिहाज का बेरा सै। और आ जाओ भाभी, रो ना, आ जा, आ जा भाई। मान गए भाई। हाँ जी, थोड़ी बहुत भी शर्म नहीं आई? या सारी रिश्तेदारियां में धू धू हो रही, अरे गाम में हो रही, बुड्ढा बुड्ढी काढ दिए था अभी ने। आप गए, हम क्यां नै काढां थे? बेशक आप गए हो, बेइज्जती तो थारी है। म्हारी बेइज्जती क्यों है? एक ए जाम राख्या है, एक और भी है, वो रख लेंदा। वो तो कोनी राखे बेबे, बेशरम आदमी है। तम भी उसके लिए बेशरम पड़ा खंडा हो गए के? संदीप, तू इतना क्यों बोल रहा है यार? बेइज्जती म्हारी हो, तेरी तो कोनी होंदी। शर्म आवे भी आवे जी, म्हारा गाम में भी न्यू कह हैं, तेरी बेबे ने और तेरा जीजा ने माँ बाप काढ दिए, और उरा आवां हां, उरा भी ये बात सुणां हां। संदीप, तेरे मौसा के बता दी थी कैंसर है। अरे भाई, नू बता, फराटन कर दी ऊपर नै हाथ, बोले मेरा तो कर्जा ए कोनी उतरता, तो मैं कित तै ल्याऊं भाई? एकमात्र रुपये चाहिए। रुपये नहीं थे ना, तो क्या बात होगी थी? यार माटी सुंघा जाओ ना, तो इज्जत बची रहो रे। लोग एक की दो बात कोनी बनाओ रे। मन्ने तो नू भी सुनी है, सरपंच करवा है। भाई नू चाहे किससे करो, हमने के काढे हैं, आप लिकड़े हैं। बना दे किमे इसका चा पानी। चल, रोटी खाओगा? ना, रोटी तो खा के चल रहा। भाई, किमे खाण पीण जी करे है के? अरे भाई, 10 मिनट पहले तो जूस पिया था, सारा दिन खाऊं ही हूँ। न्यू है भाई, और बनवा दियां रे। ना, घणा भी ठीक कोनी एकदम तै। हाँ बेटा, आ गई रिपोर्ट? रिपोर्ट आ गई। के रहा यार है? ताऊ का कैंसर सै कोनी बाबू। अच्छा, जमा ठीक सूं मैं? तै तो ताऊ जमा ठीक सै, घोड़ा बरगा। तेरे ती कही किसने कैंसर है तेरे? बजरंग चेक करा के लिया था। ना ताऊ, झूठ बोला हो। ना बेटा, झूठ तो क्यां नै बोला था वो, उसने क्या मिलेगा? कोई नहीं भाभी, जमा ठीक हो गया ना भाई, सही है। भाई, एक बात कहनी थी। बोल भाई। तन्ने कई दिन सेवा पानी करी म्हारी, और अपने ते भी ज्यादा ख्याल रख्या है, तो हम इब नू चाहवां हां, हम दोनों ने किते वृद्धाश्रम में छोड़ आ। क्यों जागा वृद्धाश्रम में? आड़े रह जा मेरे धोरे, और आड़े नहीं रह तो अपने बालकां धोरे रह जा। ये तो तेरे बीमारी भी कोन्या। देवर, जब बालकां ने धक्के मार दिए, तो के मुंह लेकर जावां उड़े? ताई, तै किसी बात करे है? आड़े रह जा, हम भी तो तेरे बालक ही हां। बेटा, बालक तो सो, फिर इब सारी उम्र के आड़े कटेगी? हम रह लेंगे किते, छोड़ आओ हमने। भाभी, फेर कह किते रह लेंगे, और के तेरा घर कोन्या के? किल्ले तेरे नाम, घर तेरे नाम, अच्छी बात करे भाई हनुमान। वो बड़न तो कोन देंदे हमने। वो काढणिये कौन सै? धमका दो उनने, सब किमे थारे नाम सै। देख लो देवर, थम किस तरह करोगे। भाभी, तू चिंता ना करे, सारी बात समाधान कर दूंगा। अशोक, पुलिस ने बुला भाई फोन करके नेक पे। ठीक है बाबू। हाँ, हम तो वो ही रहेंगे। हनुमान, तू चिंता ना करे, इस ढाल के बालक मन्ने घणे देखे सैं, और औलाद के आगे घणे पंगलोगे ना, घणे बासेंगे ये। आ जा। अरे मैं देख लूँ, तू चिंता ना करे। अरे बाहर निकलो रे, फराटा, ओ बजरंग। के बात होगी चाचा? क्यों डाटण लाग रहा है? अच्छा डाटूं भी ना, शर्म आओ थाम थोड़ी घणी। अरे थामने बूढ़े आदमी माँ बाप है, बाहर काढ दिए। तो तेरे के दिक्कत होगी? आप गए थे, हमने काढे हैं। सरपंच साहब, माड़ा आराम तै बात करो। इन्हें के बेरा, इसे आराम तै बोलो तो माँ बाप की सेवा करते रहे, इसे भले दिखणा है दोनों के दोनों ये। तेरे के दिक्कत है? तू करण लाग रहा है सेवा, करी जा। इनकी तो सेवा कर दी मन्ने, इब थारी भी तो करूँ, वो फर्ज भी तो निभाऊँ। चाचा तू जा नै, पहले ही पां कां लखांदा गया था, फिर जा तू। इब कोन जाऊँ मैं पां कां लखांदा, इब मैं पुलिस आला रहूँ गेली, न्याय करके जाऊंगा। के न्याय करेगा तू? न्याय तो कर दिया साहब, इन्हें घर तै बाहर काढ दियो। चाचा नू किस तरह बोला तू? दिन में सुपने लेण लग गया, म्हारा घर तै कौन काढणिया? तेरा घर कुकर हो जाएगा, तेरे बाप का घर सै यो। फिर बाप किसका, म्हारा ही तो है। अच्छा, तू बड़ा स्याणा, सेवा करदे कोन्या और धक्के मार दिए इसके, शर्म आओ थोड़ी घणी। फिर डूब के मर जाओ, किसी जगह पाओ सै तो। हमने धक्के क्यों मारे? अपना आप गए थे चुंडा ठाके। ए, थाम तो बोलो ही ना, ठीक सै मन्ने बेरा सै। ओ चाचा, तू चल ना तेरे घर ने। अरे इन्हें लेके जा तो ले जा, ना तो चौराहे पे छोड़ जाइए। चौराहा पर थाम जाओगे, ये कोन जा, घणे जा ली बेचारी, धक्के खा ली इनने। चाचा, इब्बे कौन सी के हैं ये, और खा लेण दे इन्हें। साहब, फालतू बात तो मन्ने करणी कोनी आंदी, मन्ने रखा काम तै काम, इस घर के कागज मंगवाओ। हाँ भाई, कागज ले आओ। कागज क्यां के? कागज इब क्यां के बणे कोनी है। के बात भाई, कागज थारे नाम कोनी? जिब घर में थम रहण लाग रहे, क्यों नहीं बनवाए फिर? कागज तो जी बाबू का ही नाम है, म्हारे नाम करवाए तो कोनी है। इसका मतलब यो घर तेरे बाबू का सै, थारा कोन्या भाई? नहीं, इसा तो क्या हो गया, मेरा बाबू कराओगा जब म्हारा आ जाएगा। करा भी हनुमान इनका नाम। इनका नाम? इनका तो मैं थूकूं भी कोनी, मेरी औलाद कोनी ये। के कहण लाग रहे बाबू? ठीक है तेरा बाबू। माँ तू भी? के गलत कहूँ? अरे जित हमने जरूरत थी, जित हमने ठोकर मार दी, इब मन्ने थारी जरूरत कोन्या। तो बाबू औलाद तो तेरी है, हाँ, नू का नाटक है। जब औलाद कड़े जा रही थी भाई, जब तेरा बाप रोंदा गया था तै, हैं? अधमानस हो रहा था यो। जित तो मैं बाहर हो रहा था, तू राख ले, तू राख ले। तो बाबू हम कित जावांगे इब? हम कड़े गए थे, म्हारी ना सोची तुमने। के देखो जी, ले जाओ नहीं ना। चलो भाई, के सुणो। बाबू, नू ना करे, जो भी है, म्हारी रगां में खून तो तेरा ही दौड़े है। बाहर ने रोडां पे धक्के खाओगे तो कोई नू कोनी के फराटा अर बजरंग हांडे हैं। नू कहेंगे, देख, हनुमान के बालकां की के खराब माटी हो रही है। हनुमान काम तै काम रख्या करे, माफी कोन दिया करे। बाबू, म्हारे के लिए जवान बहू भी है, ये रोडां पे इनका क्या हाल होगा रे? बेटा, कित्ते हांडो, गौशाला में दे दूंगा सारी जमीन जायदाद, फिर थामने नहीं बड़न दूं इस घर में। ठीक कह सै भाई हनुमान, इनके लिए सहाय कर, इन करी थी। ठीक भाई, खून के आंसू रुआए हैं इन्हां में। ये न्यू कह सा जवान बहू सै, कड़े बड़ांगे, और ये बूढ़ा बूढ़ी थे रे। बाबू, तेरे पां पकड़ां। मेरे पायां में गंगा कोन बहंदी। कित्ते जाओ, कमाण जोगे कर दिए ने। माँ की कोन चलदी बेबे। कित्ते को जाओगे, जेल में जाओगे, जो केस कर रखे तुमने। चलो, सीधे हो लो। अरे आगे ने डिग लियो, यो रास्ता रहा ना बेरा तो छोड़ के ओड़ तक है। इन देर समझाओगे बे, सीधे हो लो। बाबू, देख, दुनिया आला का काम हो बहकाना, पर अपनी औलाद ने एक मौका दे दे आखिरी। बाबू, बाबू, गलती होगी, कर दे बाबू माफ। थम नाक भी रगड़ोगे ना, तो भी माफ कोन करूं। इसी औलाद, अरे हारी बीमारी किसे में आ सके है, बूढ़े तो थम भी होगे। बाबू, हम तो चले जावांगे, इन थारी बहुआं ने तो रख ल्यो। बहुआं ने रखोगे थम, थारी जिम्मेदारी है ये। ये तो सैं मेन जड़े, जो थम उकसा राखे थे माँ बापां खातर, अक याड़े घर में नहीं रहनी चाहिए। बेटा। खड़ी हो ले बेटी, कोई माफी का खाना कोनी आड़े। कित्ते जाओ मेरा भामें, ले जाओ जी। अरे चलो। माँ बापां की थमने कदर नहीं समझी, जिन्हें पाल पड़ोस कोड जोड़ कर दिए, ब्याह दिए, थ्या दिए। ठीक करया बे हनुमान, अरे माँ बाप ने नू ही करना चाहिए ताकि औलाद का अक्कल लाग जाए। ठीक करया भाई तने, सारी उम्र तेरा स्यान रहेगा म्हारे पे। हनुमान, स्यान क्यां का भाई, सब किमे थारा ए तो था, और आराम तै रहो भाई बे, मैं तो चालूं सूं भाई। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है, माँ बाप हो हैं वे अपने बालक ने पाले हैं, उसका भविष्य बनावे हैं, उस खातर खूब मेहनत करे हैं, और बालक से वे बड़े हो हैं, वे न्यू सोचे हैं इनका कमाया होड़ा जो पूंजी है, धन है, वो सब किमे थारा है। वो माँ बाप ने भूल जा हैं, चाहे वो बीमार हो, चाहे मरो, उन्हें माँ बाप तै कोई लेना देना कोनी। जो आपकी औलाद नहीं हो है ना, उसके भविष्य के बारे में सोचने लग जा हैं। अरे नू तो सोचो, थम किसने बड़े करे थे, थारा भविष्य किसने बनाया था, असली धन के है? माँ बाप। थम उसे ने भूल जाओ हो, के करोगे भाई? तो हम इस कहानी तै न्यू सोचां भाई, माँ बाप जो असली धन हो है, उसकी सेवा करो। अरे न्यू सोचो, एक माँ बाप अपने बेटे ने छोड़ के जा सै, तो न्यू देखो उसकी आत्मा कितनी रोंदी होगी, कितना दुखी हुआ होगा अंदर तै भाई। जमा टूट ले ना, बच्चा ने उसके लिए इतनी अति करी जिब वो घर तै लिकड़या है, अर जिब उसने अपना दूर करे हैं, तो इसा कोई ना करो भाई कि माँ बाप ने मजबूर होके अपनी औलाद त्यागनी पड़ जा। बाकी भाई स्टोरी थमने देख ली, सही समझ गए होगे, म्हारी कोई कमी रह गई हो तो कमेंट कर दियो भाई, लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दियो भाई। और जय हरियाणा, जय भारत।